बाबू, रहण दे, जे ना करता, वरना फेर थारी गेल्या कलेश करेंगे तो। उस बात की चिंता तू ना कर बेटी। ए पूनम, घणे उलाहणे देण की जरूरत ना है। एक बार खुद नै म्हारी जगह सोच के देख, काल नै हम तेरे पै 4 लाख रुपये मांग ल्यां, तू दे देगी के? मैं कितै भी खड़ी हो सकूं हूँ, कितै भी फैसले ले सकूं हूँ अर कितै भी चौधर चला सकूं हूँ। तमन्ना, तमन्ना। हाँ जी, आ गए आप? हाँ, आ गया। ले यो बैग पकड़, जो जो तन्नै सामान कह्या था वो सारा ले आया हूँ मैं। अच्छा, पर एक सामान तो रह ही गया। अरे, ज्यूकर तन्नै लिस्ट बना के दी थी, उस हिसाब तै मैं तो सारा ले आया। मेरे याद ना रही, ड्राई फ्रूट और मंगवाणे थे। कोई ना, काल ले आऊंगा। काल याद रह ज्यागा अक दिन में याद दुआणा पड़ेगा? याद भी रह जाएगा, और जब याद दुआवै ना, तो मेरे छुट्टी के टाइम के तो कॉल कर दिए, ना मैसेज कर दिए। ठीक सै, काल इसे टाइम पे फोन कर दूंगी। अरे बावली, इस टाइम तो मैं घर आ पाऊंगा, थोड़ा पहले करिए। ठीक सै, मन्नै बेरा है कब फोन करना है अर कब ना। अरे ठीक सै, जा, ये सामान नै धर दे और मेरे खातर चा बना ल्या। ले आऊं सूं बना के। हे भगवान, बस 180 रुपये बच रह्या है। समझ में ना आ रह्या, इनका घर का राशन लेके आऊँ अक इनकी दवाई लेके आऊँ। जी तो इसा करे है कि इनका एक जेवड़ा खरीद ल्याऊँ और हम दोनों लोग लुगाई फांसी खा लेवां। स्याणी, के करे है? के करे थी, रोऊं अपणा कर्मां नै। मेरी दवाई ल्या दे, दवाई का टेम हो रहा है। हाँ, ल्याऊं। लो जी, खड़े हो, दवाई ले लो। स्याणा, सब कुछ बिक लिया अपणा। एक किल्ला था, वो बिक लिया। यो मकान सै, यो गिरवी धर राख्या है। बस 180 रुपया बच रहे हैं। कोई ना स्याणी, भगवान पर भरोसा राख, वो सब ठीक करेगा। भगवान के भरोसे तो किल्ला बिक लिया अपणा, भगवान के भरोसे यो घर गिरवी धरया है, और कितना भरोसा करणा है इस भगवान पे? और आपां कर भी के सकां हां इसके अलावा, और कोई चारा भी तो कोन्या। अपणा सब कुछ ले लिया भगवान नै। तू चिंता ना करे, देण आला भी तो वो ही है। इब 180 रुपया का के आवेगा, के करूँ मैं? मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। सब भगवान पर छोड़ दे बावली, भगवान नै ही देखणा है सब। इब भगवान के अपणी खातर धरती पै आवेगा? भगवान ना होगा तो किसे और नै भेजेगा, पर किसे न किसे तरीके तै अपणी मदद कराएगा। चलो, जे आपनै इतना ही विश्वास है तो देख ल्यां भगवान की भी बाट। सुणा है के? हाँ, सुणा। वो रामकरण का सुसरा गुजर गया, उसकी काण में जाणा है। तू जागा के मैं जा? देख ले, तेरा जी करता हो तू चली जा, ना फिर मन्नै तो जाणा है सै। घाम गर्मी के, दूर के सफर में मैं तो तंग हो लूंगी। जै मारया तो मैं तन्नै ना कह्या करता। पर फिर यो गाड़ी का तेल भी तो चढ़ै है मेरे, उल्टियां पे उल्टी पड़न लाग जाएंगी। कोई ना फिर, तू घर नै आराम कर लिए, मैं चल्या जांगा। काल जाणा है, न्यू तो बेरा होगा। ना, जाण का तो मन्नै ना बेरा था, मैं तो तेरे धोरै बूझता। कोई ना, तेरे पूछण तै पहले बता दिया मन्नै। ठीक सै, मन्नै न्यू बता, पूनम गैल बात हुई, कितने एक दिन हो लिए, बटेऊ का हालचाल तो पूछते रह्या करो। मैं कुण सा फोन ले रही हूँ? बहू आले पे तै, जनक आले पे तै बात करया करूँ। फोन तो मैं भी ना ले रह्या, कोई मिला के कान कै लगा दे तो बात कर लूँ। पूछूंगी जनक आओगा जब। ठीक सै, दो चार दिन में फोन करके बटेऊ का हालचाल पूछते रह्या करो। ठीक है। अरे या पगायत खैंच दी सै, या ढीली हो जब के तो खैंच दिया करो ना, मन्नै बता दिया करो, मैं खैंच दूंगा। तो स्याणा, मेरे तो बस की बात कोनी आ, तू ए देख लिया कर ये ढीली हो जब, ना वो छोरा ध्यान देता इन कामां पे। तो सोवो तो थाम ए सो, बता तो सको सो, ढीली हो जब बता दिया करो, खेंच तो मैं द्यूंगा, इसमें के जोर आवै सै। के रै, कै दिन में आज यो एक काम करया है, यो ही पहले ही उलाहना दे दिया। उलाहना ना होया करे, मैं तो बताई सै। ले, खेंच दी सै। ठीक सै फिर, सही होगी खाट। ठीक सै। भाई, इनकी हालत दिन ब दिन खराब होती जाण लाग री है। अच्छा है। अरे भाई, घर में 1 रुपया ना रह रहा, सब कुछ बिक लिया हमारा। तो सरकारी में इलाज चलवा ले रिश्तेदार का, और के करेगी? भाई, सरकारी में इलाज होंदा तो कोनी, अर ना संभाल होवे सरकारी में, अर बिना संभाल करे काम कोनी चाले इब। तो बेबे, किसे पे पीसे उधार ठा के देख ल्यो, कोई तो गाम में इसा होगा जो पीसे उधार दे दे। भाई, कोई दे के राजी कोन्या, सबके नू डर हो रहा है कि अगर इन ते रुपये दे दिए तो उल्टे कोनी आवे। अच्छा है। भाई, माँ कित सै? घरां ए सै माँ तो। माँ गेल्या बात करवा दे मेरी। 1 मिनट रुक, करवाऊँ मैं। माए। हाँ बेटा। पूनम का फोन आ रहा है, ले कर बात। ले करवा दे बेटा, मैं तो याद ए कर रही थी पूनम ने। कर ले। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै के तू? माँ, तन्ने बेरा तो सै ए, के ठीक रहूँ थी मैं। अरे बेटी, बटेऊ का के ज्ञान है, फर्क लाग्या किमे? माँ, फर्क तो लाग्गे सै, पर इब दवाई ल्याण खातर रुपये ही ना बच रे। एक हफ्ता की दवाई बच री है, उसके बाद तो दवाई ल्याण के भी रुपये कोन्या। फिर बेटी, इब क्यूकर के करेगी? माँ, मेरे तो कुछ समझ में ना आ री, के करूँ अर क्यूकर करूँ। न्यू कर बेटी, तम आड़ै आ जाओ थोड़े दिन, आड़ै बटेऊ की संभाल भी हो जाएगी अर गोली दवाई भी ल्याई जाएगी। माँ, नू के अच्छा लागेगा? बेटी, अच्छे माड़े आली तो बात तो कोन्या, बटेऊ बीमार है, उसका इलाज जरूरी है इब। इब इसमें न्यू के सोचना, अक के अच्छा है अर के माड़ा। फेर भी माँ, लोग के के बात कहेंगे, मेरे पे बर्दाश्त ना होवेगी। बेटी, लोगां के के मुंह पकड़े जा हैं। जे काल नै संदीप का किमे हो गया ना, तो लोग तो न्यू भी कह देंगे, अक इलाज ना करवाया गया ढंग तै। लोगां नै तो कुछ ना कुछ कहना ही है बेटी, लोगां की परवाह छोड़ दे। ठीक सै माँ, मैं एक बार इन तै बात कर ल्यूँ हूँ, फेर बताऊंगी। ठीक है बेटी, तम न्यू करो, आड़ै आ जाओ, यो भी थारा ही घर है। ठीक सै माँ। अर फालतू बात सोचण की जरूरत ना है, अक कौण के कहेगा। तन्नै वो करणा है जो तेरी खातर ठीक है अर तेरे परिवार खातर ठीक है। ठीक है। पूनम का फोन था के? हाँ। के कहवै थी वा? अरे के कहणा है, वो ही संदीप की बीमारी नै लेकर रोया पीटणा। अच्छा, किमे उभरेगा कि ना वो? मेरे तै तो नू कहै थी, पहले तै किमे फर्क सै, पर इब आगे के इलाज के पीसे कोन्या म्हारे धोरै। अच्छा, रुपये मांगै थी? ना, मेरे तै तो इसी कोई बात ना कही उसनै। मेरी बात सुण, बेबे के सामणे घणी भावना में ना बह जिए, कदे वा तेरे सामणे रोणा पीटणा करे अर तू सारी सेविंग ठा के उसनै दे दे। ना ना, इसा बावळा थोड़ी हूँ मैं, मन्नै बेरा है कि पीसा क्यूकर जोड़्या है मन्नै। हाँ, बस वे ही दिन याद कर लिए, जब अपणे धोरै इतने रुपये भी ना होया करते कि आपां अपणी पसंद की कोई चीज खरीद ल्यां। हाँ, सब याद सै मेरे। वो तो भगवान की दया तै भी ठीक होया है अपणा, ना 5 साल पहले अपणा बीपीएल कार्ड था। हाँ, तू समझ गया ना मेरी बात? हाँ। बस तो इसी बात पे गौर राखिए। ठीक सै। स्याणा। हाँ। कितै हांडण फिरण की गुंजाइश है के? क्यों, कित जाणा है? म्हारे घरां। ओड़ै क्यों? वो माँ का फोन आया था, नू बोली थोड़े दिन बटेऊ नै लेके आड़ै आ जा, ठीक से संभाल भी हो जाएगी और किसी बढ़िया से हॉस्पिटल में इलाज भी शुरू करवा देंगे। ना स्याणी, मैं तेरे पीहर आळां पे बोझ ना बण सकता। पहले तो मैं भी नाटूं थी माँ नै, पर जी अपणे धोरै और कोई चारा तो कोनी। स्याणी, लोग नू कहेंगे, अक खर्चे तै डरते उड़ै जाके बैठ गए अर रिश्तेदारां के पैसां तै इलाज चाल रहा है। तो फेर के हो गया? यारे प्यारे रिश्तेदार क्यां खातर होया करै? माड़े टेम पे काम आण खातर ही होया करै। बात तो तेरी सारी ठीक है, पर नू आच्छा कोनी लागै। मन्नै आप नू बताओ, ऐड़े बिना दवाई गोली के पड़े रहोगे तो घणा अच्छा लागेगा? और जब माँ खुद कह रही है तो के बुराई है इसमें? चल ठीक है, तू कहवै है तो, पर उड़ै भी आपां थोड़े ही दिन मेहमान लागांगे, थोड़े दिनां बाद आपां बोझ बण ज्यांगे उन पै। जी, ऐसा कुछ कोना, आप बेफालतू में सोचण लाग रहे हो। ठीक है, तो जो सामान लेके जाणा है ना थोड़ा बहुत, वो पैक कर लिए आज, काल चाल पड़ांगे तो फिर। ठीक सै जी। सुना है के? हाँ। काल होई थी पूनम तै मेरी बात। अच्छा, फोन आया था के? हाँ, वा तो जमा ए माड़ा मन कर रही थी, अर ना उस धोरै इलाज खातर रपिये रह रहे। पैसे तो बेहिसाब लाग लिए। ठीक कह है, किल्ला भी जा लिया, घर है वो भी गिरवी है। इब तो आपां नै मदद करनी पड़ेगी उसकी। हाँ जरूर, अपणा तै जितनी मदद हो पावेगी ना, उस तै फालतू करांगे। आपां नहीं करांगे तो करे कौन गा? मन्नै तो इब उस तै न्यू ए कही है, अक बटेऊ नै लेकर कुछ दिन आड़े आ जा। यो तो ठीक करया तन्नै। पहले तो पूनम नाटै थी, फेर मन्नै समझाई, जब उन आण खातर हाँ करी है। घणे खुद्दार सैं दोनों ए, पूनम भी अर बटेऊ भी। इतनी आसानी तै तो वो आके राजी ए कोनी। इसी खुद्दारी किस काम की, जो माणस की तो जान जाण लाग रही है अर घर बर्बाद होण लाग रहा है। कोई ना, इब आवण नै तो राजी हो गए ना दोनों। हाँ। फिर कद आवैं हैं? मन्नै तो आज की ए कही थी। चलो, ठीक सै फिर। ए तमन्ना बेटी। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, आज घर का काम ना तावली निमटा लिए। क्यों, आपां नै आज किते बाहर जाणा है? किते ना जाणा, आज पूनम अर बटेऊ आवैंगे। क्यों? क्यों का के मतलब हो था बेटी? मतलब एकदम क्यूकर? मन्नै तो बेरा ही ना था। बेटी, फोन पर बात हुई थी, फिर दोनों आड़ै बुला लिए मन्नै कुछ दिनां खातर। माँ, या के बात हुई? अड़ै क्यों बुला लिए? संदीप तो पहले ही बीमार है, अड़ै इतने दिन तक क्यूकर रहेगा? बेटी, इब आड़ै इलाज करवा लेंगे उसका, अर फिर आड़ै अच्छी ढाल संभाल भी हो जाएगी। क्यों माँ, इब इतने गए गुजरे हो गए के वे? उनका इलाज भी हमनै करवाणा पड़ेगा? तन्नै बेरा किस हालात में आ रहे हैं वे। बहुत बढ़िया ब्योंत होया करता उनका, अर आज सारी ढाल गोडे टिक रहे हैं। तो म्हारे ऊपर क्यों बोझ बणे हैं वे? जब पीसे ना है तो किसी पै ले दे के करवा लेंगे अपणा इलाज। बेटी, पूनम भी म्हारी ए है अर बटेऊ भी म्हारा ए है। हम के किमे लागते कोन्या उनके? अर फिर जब हम उनकी मदद करण में सक्षम हां, तो क्यों ना करां? बेरा ना माँ, थम किसे और क्यूकर सोचो हो, मन्नै तो थारी या बात लागी गलत। इसमें कुछ गलत ना है। Our new बता, काल नै जब तेरे घर क्यां नै तेरी जरूरत पड़गी, तो के तू काम ना आवेगी? वा बात अलग सै माँ, अर मेरे घर के इसे ना हैं जो थारे भरोसे अपणा घर चलावेंगी। बेटी, भरोसा तो कोई किसे का ना होता, पर भीड़ पड़ी में अपण्यां का काम आणा चाहिए। जिनके भगवान तै कुछ काम ना आया, उनके हम के काम आवांगे? बेटी, कम तै कम न्यू तो ना बोलै। तू तो मेरी बेटी अर बटेऊ के हालातां का मजाक बणा रही है। जो बात सच है, वा कही है मन्नै तो। हद है इस बहू की भी, इतनी स्वार्थी हो रही है, अक इंसानियत नै भूलगी। म्हारी बेटी मुसीबत के टाइम में हमनै याद नहीं करेगी, तो किसनै याद करेगी? ले वा आ ए गई पूनम। बेटी पूनम, आ गई? हाँ बाबू, आ गई। बैठ जा। आ जा बेटी। राम राम जी। राम राम बेटा, ले बैठ जा। बैठ जा बेटी। बेटा संदीप, इब आराम सै? हाँ बाबू, सै आराम तो। बेटा परहेज करता रह, हो जाएगा ठीक। परहेज तो बाबू सारे कर रहा हूँ। तम बैठो, मैं थारी खातर पाणी ले आऊँ। माँ, मेरी भाभी नै कह दे, वा ले आवेगी। ए किमे काम लाग रही होगी वा, उन्नै क्यों दुखी करूँ? मैं ठा लिए ना बैठी हूँ, मैं ले आऊँगी। बेटी पूनम, कितने दिन और चलेगा यो इलाज? के कहैं सैं डॉक्टर? बाबू, 6-7 महीना और चलेगा। जब परहेज टाइम पे पुगाता रहा और दवाई पाणी टाइम पे लेते रहे, तो जल्दी ठीक हो जाएंगे। हाँ बाबू, थोड़े दिन में हो जाऊंगा ठीक। ले बेटा, पाणी पी लो, गर्मी में इतनी दूर तै चाल के आए हो। ले पूनम, तू भी पी ले। ये बता तो बेटी, किस तरह की इलाज करवाणा सै? बाबू, यो अपणे महेंद्रगढ़ आला हॉस्पिटल सै ना, इसमें इलाज चालेगा। यो घणा महंगा भी ना है। हाँ बाबू, उसमें जाण पिछाण भी सै मेरी, एक दोस्त लाग रहा है। फिर तो और भी बढ़िया है, जाण पिछाण सै, फिर तो संभाल भी बढ़िया हो जाएगी। कोई ना बेटा, थम इलाज करवाओ बढ़िया ढाल, पैसा की चिंता मत करो ना। ठीक सै बाबू। पूनम। हाँ भाभी। ठीक सो थम दोनों? हाँ भाभी। मैं थोड़ा काम के लाग रही थी, पो भी करना जरूरी था। कोई ना भाभी। फिर क्यूकर, के सोचा? मतलब भाभी? मतलब यो, कितने एक दिन का रुकण का प्लान है थारा? देखो भाभी, एक बार इलाज शुरू करवा ल्यां हाँ, फिर देखांगे। कितना खर्च आ जाएगा इलाज में? 3 लाख का आइडिया है भाभी। ओ छोरी, इतना? और के भाभी, किडनी का इलाज महंगा होवे सै। और के, हम नू ही घर और जमीन दाव पे लगाए बैठे हाँ। तो इब थारे धोरै कुछ कोनी रह्या के? आड़े आण का किराया भी एक पड़ोसी पे मांग के लेके आए हाँ। अच्छा, फिर इतने रुपये इलाज खातर कड़े तै आवेंगे? भाभी थम रहे, मैं तो थारे ही भरोसे आई हूँ। मेरे माँ बाबू रहे, मेरे भाई भाभी रहे। पर पूनम, इतना रुपया तो म्हारे धोरै भी कोनी। भाभी, इन बातां का तो मन्ने बेरा नहीं, मैं तो एड़े माँ बाबू ने बुलाई हूँ। अब पैसा की के तो वे देखो, के थम देखो। देख पूनम, साची कहना और सुखी रहना, इतना रुपया म्हारे धोरै भी ना है। अर जे किते तै हम करां भी गे, तो ब्याज पे ठा के ही करांगे, वो तो थम भी ठा सको हो ब्याज पे। कोई ना देता भाभी, सबके न्यू हो रही है कि बेरा ना यो ठीक भी होवेगा कि ना, इतना रुपया क्यूकर तारेंगे ये? हाँ, तो कर्जा तो फिर म्हारे पे भी हुआ, म्हारे पे भी तो यो बोझ ही बण्या। भाभी, जिंदे जागते रहे तो थारे पीसे भी तार द्यांगे। म्हारा इतना ब्योंत ना है जितना तन्ने दिखे है। एक तेरे भाई की तनख्वाह आवे है, उसमें तो घर का खर्चा ही चाले सै। तो भाभी, तू कहना के चाहवे है, थारे पे पीसा का जुगाड़ कोनी होवे? हाँ, नू ही लगा ले पूनम। देख, बुरा मानण की बात ना है। इब थम तो तली में लाग ही लिए, हमने भी क्यों तली में लगाओ सो? सही कहवे भाभी तू भी। हेलो, अनूप। हेलो। अनूप भाई, मैं संदीप बोलूँ हूँ। अच्छा, हाँ भाई, ठीक ठाक है इब? हाँ भाई, पहले तै आराम है। यो नंबर तो सेव कोन्या मेरे धोरे, नया नंबर लिया है के इब? ना भाई, नंबर तो यो पुराना ही है मेरा, तेरे पे ही मिस हो गया होगा। हाँ भाई, न्यू भी हो सके सै। और बता, क्यूकर याद करया? भाई, वो तेरे आले अस्पताल में इलाज चालू करवाना था। हाँ भाई, आ जा। एक दो दिन में आवांगे भाई, मैं मेरे ससुराल आ रहा हूँ, अड़े तो नजदीक पड़ा है हॉस्पिटल। कोई ना भाई, जब भी आवे बता दिए, आण से पहले एक बार फोन कर दिए। ठीक है भाई। अर अनूप, एक बात और। हाँ भाई, बोल। भाई, तन्ने बेरा है, इब घणा सा जुगाड़ ना रहा, थोड़ा पैसा धेला की देख लिए, जितना हो सके ना, कम में काम करवा दिए भाई। तू इस बात की तो चिंता ही ना करे, मैं सब करवा दूंगा, अपनी ओड़ ते कोई कमी ना छोड़ूं मैं। धन्यवाद भाई। कोई ना यार। चल ठीक है भाई। सैनी, ले ड्राई फ्रूट ले आ, फिर धर दे। हाँ, ये आखिरी ड्राई फ्रूट है, इसके बाद तो आपां खा ही ना पावांगे। क्यों? क्यों, के करेगी? 3-4 लाख रुपया का खर्चा करने बैठा रे। पूनम आले ने कहवे है के तू? हाँ, क्यों तन्ने ना बेरा? 3-4 लाख रुपया का बिल बना रखा है, तेरे ही सिर पे मंड्या जाओगा यो। इतने रुपये कड़े ते ल्याऊंगा मैं? हाँ, तो ना लावेगा तो नाटे ना, जब सब किमी हो जाएगा, जब के घंटा कर लेगा? अच्छा। और सांप निकले बाद में फिर लकीर पिट्टे तो के होगा? ठीक सै, माँ बाबू ते बात करूंगा मैं। कर लियो बात जितना जल्दी हो सके। वे तो इसे चौधरी हो रहे हैं कि अपना ते तो पूछ भी ना करी। हाँ, माँ बाबू इसा कौन सा खजाना दाब रहे हैं जो उन्ने अपना ते पूछा भी नहीं? वे कुछ ना दाब रहे, सब किमी अपने ऊपर घेर देंगे। कोई ना, मैं एक बार बात करके तसल्ली कर ल्यूँ हूँ। मेरी बात ध्यान ते सुनो, माँ बाबू के दबाव में ना आ जाइयो। उनकी जिंदगी तो कुछ सालां की रह रही है, सारा कर्जा तो आप ही ने भुगतना पड़ेगा। तू घणी चिंता ना करे, मैं इस बात का तोड़ काढ ल्यूँगा। हाँ, तो जो भी करो ना, वो तावले ही करियो। ठीक सै। स्याणी, मन्ने करया था अनूप धोरे फोन। अच्छा, फिर के बोल्या वो? नू ही बोल्या, आजा भाई, मेरे पे जितनी हो सकेगी उतनी मदद करूँगा मैं तो। चलो, कोई तो माणस मदद करण खातर आगे आया। हाँ, डूबते ना तिनके का सहारा होया करे, और इस टाइम अनूप अपने खातर तिनके का काम करेगा। हाँ, चलो, किसे का तो सहारा मिलेगा। और कई सालां तै लाग रहा है वो उस अस्पताल में। थोड़ी बहुत तो उसकी भी चालती होगी, किमी न किमी तो सस्ते में ही करवावैगा। पीसा की तो फेर भी देखी जागी, न्यू है, अस्पताल में कोई जाणकार बंदा हो ना, तो देखभाल बढ़िया हो जा। फिर कद चालना है? बात करी के तन्नै घरकां तै? एक बार जनक तै बात हो जा है, फेर बता दूंगी। माँ बाबू नै कोनी करी के जनक तै बात? बेरा ना, पीसे तो जनक ए लेके आवैगा, पर भाभी का जी कोनी करदा पीसे देण नै। कोई ना, बुरा मानण आली बात ना है। जै राजी होके अपनी मदद कर देंगे तो ठीक है, ना जबरदस्ती किसे पर भला ना करवाणा हमने। हाँ, पर मेन बात तो माँ बाबू की है ना। जै उनने अपनी मदद करण की कही है, तो किम्मे तो सोच समझ के ही कही होगी। एक बार सारे घरकां तै बात कर ले, फिर जो भी फाइनल होगा, बता द्यांगे अनूप तै। ठीक सै। जब डिग के खड़्या हो गया। स्याणी, एक बात बता मन्नै। हाँ, पूछ, के पूछेगा? अरे मैं तो के पूछूं था, वो रामफल घी की बूझै था, मिल जाएगा के? ना, इतना घी कड़ै है, अपणी घर की ए मुश्किल सधै है, बेचण ती कोन्या। या बात भी ठीक सै, या पहली डांक तो एक खड़ दिए सै, या दूसरी कद ब्यावैगी? लेवैगी बता 2-3 महीने। अच्छा, कई दिन। हाँ बाबू, तम मन्नै एक बात बताओ। के हो गया बेटा, न्यू किस तरह ताता हो के आया तू? बाबू, थम काम में इसा करो हो। हमने के कर दिया बेटा? मन्नै न्यू बताओ, इस बटेऊ के इलाज का सारा खर्चा थमने क्यों ओट लिया? बेटा, तेरी बेबे है वा, अर जै उसका बटेऊ मरता हो तो तू मरण देगा? उसनै बचाण के चक्कर में खुद नै थोड़ी मार ल्यूंगा माँ। बेटा। बस बाबू, बहुत हो ली। मन्नै न्यू बताओ, थम कितने रुपये ले रहे हो? अरे भाई, म्हारे धोरै कित तै अलग तै नोली आवै थी, म्हारी कोई अलग फैक्ट्री चालै के? बस तो फेर, ना रुपये ले रहे तो दूसरा के ठेके क्यों ठाण लाग रहे हो? बेटा, वे भी अपणे हैं, अर तन्नै आच्छी ढाल बेरा है अक उनके जी नै के बण रही है, फिर भी तू ये बात करै है, ये अच्छी बात है के तेरी? माँ, 5-10 हजार की बात हो तो अलग बात सै, पर थमने तो ठेका भी ठाया है, तो लाखां का ठाया है, कितै पेड़ां कै लटके हैं के रुपये? बेटा, तू बात नै समझण की कोशिश करया कर। उनका इस बीमारी में सब किमे बिक लिया, इब वे खुद नै बेच दें के? तो बाबू, इस बात खातर मैं के कहूँ? जब उनका सब किमे बिक लिया, तो उन खातर हम भी अपना सब कुछ बेच द्यां के? अरे, तन्नै पीसे देणे हैं तो हाँ कर दे बेटा, अर ना देणे तो नाट जा, न्यू म्हारे सिर पर ना चढ़े। अच्छा, थम मेरे सिर पर कर्जे का बोझ चढ़ाण लाग रहे, वो ना दिखता के? सुण रे छोरा, घणा बरड़ावै तो आज मतना, तन्नै पैसे देणे सैं तो वा बता दे, अर ना देणे तो वा बता दे। बात सीधी है बाबू, मैं उन खातर अपनी जिंदगी की बलि ना दे सकता। फिर ठीक है भाई, म्हारे पै तो ना नाट्या जा, तू ए नाट जा पूनम नै। इतनी हिम्मत म्हारे में ना है, या हिम्मत तू ए कर। ठीक सै तो कोई बात ना, मेरा बोझ मैं हल्का करूंगा, मैं करूंगा बात। हे भगवान, घोर कलयुग आ गया। एक भाई अपणी बाहण के पति की रक्षा खातर आगे ना आ रह्या, अर दुनिया के भाई बाहणां की रक्षा की गारंटी ले हैं। स्याणे, अपणा जनक इसा तो ना था, ये बहू नै आयां पाछै अपणी फंटियां में ले लिया। बेरा है इस बात का तो मन्नै, अक यो जनक ना बोल रह्या था, इसकै म्ह वा बोल रही थी। आजकल घणी चौधर में आ रही है। कोई ना स्याणी, यो नीली छतरी आला देखै सै, इसकी लाठी में आवाज ना होती, पर यो मारै सै ना, जब चोट कसूती मारै है। हे भगवान, मेरी बेटी अर जमाई का कोई सहारा ना रह्या इस धरती पे। हम दोनों नै तेरे ही भरोसे छोड़ां हां। कोई ना स्याणी, इस पे भरोसा राख, जो किमे करेगा ना वो बढ़िया ही करेगा यो। अच्छा, न्यू बताओ, रोटी खा ली थी आपने? हाँ, आधा घंटा पहले खाई थी। चलो ठीक सै, थोड़ी देर में दवाई और ले लियो, दो ही दिन की बच रही है बस। ठीक है, ले लूँगा। ए पूनम। हाँ भाई। तेरे आगे ये जोड़े हाथ है, तू म्हारे घर में क्यों कलेश करवाण लाग रही है? भाई, मन्नै के कर दिया? हाँ जनक, हमने इसा के कर दिया जो हमने लेके थारे घर में झगड़ा होवै? एक बात बताओ थम, थम आड़ै आगे, थमनै जमा ही शर्म ना आई? म्हारे पीस्यां तै इलाज करवाओगे, म्हारे के रुपये रुक्खां कै लाग गए हैं? म्हारे ती ना लगाए जावैं इतने पीसे, 5-7 हजार की बात हो तो अलग सै। भाई, हम के जबरदस्ती आके बैठे हैं आड़ै? म्हारे तै तो माँ बाबू नै कही थी आण की, अर इलाज की भी। माँ बाबू तो पागल है, इब उनके हिसाब तै ना चालता यो घर। वे तो सठियागे, उननै ना बेरा के कहणा है अर के करणा है, आगे तो उनकी बातां में ना आइयो। कोई ना जनक, हम कौन सा जबरदस्ती थारी तिजोरी का ताला तोड़ां हां? थम राजी हो के किमे मदद करो तो ठीक, ना कोई और रास्ता देखांगे फिर। भाई, तू न्यू ताता हो रहा, हमने के जबरदस्ती थारे ते पीस्यां की कही है, अर ना थारे ऊपर किसी बात का दबाव बनाया। हम तो पहले भगवान के भरोसे थे, आगे भी उस्से के भरोसे रह लेंगे। कोई दिन की सांस लिख राखी होगी तो हो जाऊंगा ठीक, ना तो बैठ जाऊंगा उसकी शरण में जाके। ना जी, न्यू ना कहो, थारे अलावा सै ए कौन मेरा इस धरती पे? देख लिया आज, भाई भाभी तो किसे के ना होते। जब तक माँ बाबू है, पीहर भी जब्बे तक है, उसके पाछे तो के बेरा कोई बुलावे भी कोन्या। ए पूनम, घणे उलाहने देण की जरूरत ना है। एक बार खुद नै म्हारी जगह सोच के देख, काल नै हम तेरे पै 4 लाख रुपये मांग ल्यां, तू दे देगी के? जब म्हारा थारे बरगा ब्योंत होगा ना, तो जरूर दे द्यांगे। रहण दे, ये बात सिर्फ कहण में अच्छी लागै है, जब करण का टेम आवे है ना, तो सबके हाथ खड़े हो जा हैं। देख पूनम, ये बात होगी ना क्लियर, तो घणा लाला लोरी करण की जरूरत ना है। हमने जो कहना था, वो कह दिया। इब थम अपना देखो, आगे के करना है थमने, के ना। ठीक सै भाई। चालो इब, उरे ही खड़े रहोगे के? देख लिया स्याणा, ये है मेरे भाई भाभी। मैं इस घर में पली बड़ी, मेरी विदाई के हुई इस घर तै? इनने तो मैं इस घर में पराई ही कर दी। कोई ना स्याणी, भगवान अपनी परीक्षा लेण लाग रहा है। भगवान की भी पूरी कोशिश है हमने तोड़न की, पर हम आखिरी सांस तक अपनी लड़ाई लड़ते रहांगे। हाँ स्याणी, इब आपां नै एक दूसरा का सहारा बनना पड़ेगा। तू मन्नै हौसला दिए अर मैं तन्नै। हाँ, और तो कोई सै ही नहीं अपना, तो इब खुद का सहारा खुद ए बनना पड़ेगा। हाँ, ठीक कहे स्याणी। स्याणा, इब क्यूकर पूनम की नजरां तै नजर मिलावांगे आपां? स्याणी, अपना के बस चालै सै? आपां तो न्यू सोचै थे अक अपने बहू बेटे सैं, आपां जो फैसला ल्यांगे उसमें अपने साथ खड़े पावांगे, पर के न्यू बेरा था ये न्यू ऊपर नै हाथ कर देंगे। बेटी। माँ। बेटी, न्यू माड़ा मन मतन्या करै। के हो गया जै हम थारे काम ना आ पाए तो? के बेरा भगवान नै थारी खातर कोई और फरिश्ता भेज्या हो अर उसके हाथ तै थारा भला होणा लिख राख्या हो। बेटी, हमने माफ कर दी। बाबू, न्यू ना करै। बेटी, हम अपने फैसले पर खरे ना उतर पाए। हमने कोशिश तो पूरी करी, पर बेटी, म्हारी चाली कोनी। बहू बेटे की चौधर आगै माँ बाप की ममता हार गई बेटी। अर उनकी चौधर का फैसला यो सै बेटी, ना तो उनके भीतर अपनापन बच्या अर ना इंसानियत। बहू बेटे ही म्हारे तै ऊपर बळ होगे बेटी, इब उन्हें की चौधर चालै है म्हारे पे। माँ, बाबू, मैं थारी भावना समझूं हूँ, थारी कोई गलती ना है। थमने आगे की जिंदगी इनकी गेल्यां काटणी है, तो मन्ने थारे तै कोई गिला शिकवा ना है। कोई ना बेटी, फेर भी म्हारे तै जिसी तेरी मदद होगी ना, उसी हम करांगे। ले, या मेरी अर तेरी माँ की बुढ़ापा पेंशन सै बेटी। बाबू, रहण दे, जे ना करता बन्ना फेर थारी गेल्यां कलेश करेंगे तो। उस बात की चिंता तू ना कर बेटी, ये पूरे 6000 रुपये हैं, ले जा, तेरे काम आवैंगे। ठीक सै माँ। संदीप का कई दिन पहले फोन आया था, पर वो हॉस्पिटल तो आया ही ना। फोन करके बूझूं। हेलो। हाँ भाई संदीप, के ज्ञान सै? ठीक हूँ भाई, तू बता। मैं भी बढ़िया। हॉस्पिटल आण की कहवै था तू? हाँ भाई, आणा तो था, पर प्लान थोड़ा चेंज हो गया। मन्ने बता भाई, के चेंज हो गया? भाई, असली बात या है अक पैसा का जुगाड़ ना होया। अरे पैसे कौन से तने एक साथ देणे सै, किमे 2-4 हजार पड़े होंगे, वे लिया अर इलाज चालू करवा, बाकी 6 महीने में धीरे धीरे दिए जाइए। न्यू है भाई अनूप, ये तो मैं सुसराड़ हूँ, काल घर नै आऊँगा, फेर बताऊँगा आगे की। भाई संदीप, तन्नै एक बात बता दूँ, इलाज में देरी नुकसानदायक हो सकै सै, तो जल्दी कर ले। ठीक है भाई, बस 2 दिन और। बाकी मैं तो अड़ै ही हूँ तेरी हेल्प करण खातर। एक बार इलाज चालू करवा, बाकी काम भी हो जाएंगे। ठीक सै भाई। ठीक है भाई। स्याणी, अनूप का कई बार फोन आ लिया मेरे धोरै, के जवाब दूँ उसनै? जवाब के देणा सै? काल नै चाल पड़ांगे अस्पताल अर आपका इलाज शुरू करवावां। पर इलाज शुरू करवाण खातर थोड़े बहुत रुपये तो होणा चाहिए हाथ में। अपणे धोरै तो 1 रुपया भी कोनी। मेरे धोरै 6000 रुपये हैं। तेरे धोरै कित तै आए 6000 रुपये? माँ और बाबू नै दिए सैं, उनकी बुढ़ापा पिलसण के। अच्छा, फिर तू क्यों ल्यावै थी? जना कर उसकी बहू नै बेरा लागेगा तो कलेश करेंगी उनकी गेल्यां। या बात कही थी मन्नै माँ बाबू तै, पर वे न्यू बोले, तू ले जा, तन्नै ज्यादा जरूरत सै, इननै हम आप संभाल ल्यांगे। चल ठीक है, न्यू है, इब आपां अस्पताल में जाण जोगे तो होगे। आज तो किमे तावळे आ गए ड्यूटी पर तै, के बात होगी? के बात होगी? तबीयत तो ठीक सै ना आपकी? हाँ, ठीक सै। फिर न्यू माड़ा मन क्यों कर रहे हो? कुछ ना, बस के बताऊं। आज आप घणे तावळे नहीं आ गए ड्यूटी पै तै? अरे, आणा पड़्या। क्यों, के बात होगी? छुट्टी तावळी कर दी के? अरे ना, बॉस गेल्या ऑफिस में बहस होगी, मेरा दिमाग खराब हो गया, जै मारी मन्नै आणा ही पड़ेगा था। क्यों, के खाज है उस बॉस के? क्यों तंग करे जा है वो आपनै? बेरा ना, मेरे तै जमा हाथ धो के पाछै पड़ रह्या है। के दिक्कत सै, के चाहवै है वो, मेरै तो आज तक समझ में ना आई। कोई ना, कोई जरूरत ना है उसके बारे में सोचण की। आप घर नै रहो, रेस्ट करो और थोड़ी देर दिमाग नै शांत रखो। हाँ, ठीक सै। कुछ चाय पाणी? हाँ, चाय बणा ले, बढ़िया है, अदरक गेर के। ठीक है, मैं ल्याऊँ हूँ बणा के। बणा ले। अरे संदीप। रे भाई पुनीत, तू? अरे संदीप, घणा ही माड़ा हो गया, सब किमे ठीक तो है? हाँ भाई, कुछ ठीक ना है। के बात, के हो गया? चाल घरां चाल, घरां बैठ के बतलावांगे। हाँ यार, मैं भी 2 साल में आया हूँ, सब तै मिल के जाऊँगा। चल गाड़ी में बैठ तू। चल भाई। चल आजा। और बता भाई पुनीत, कई दिनां में दर्शन दिए। हाँ भाई, गांव में गेड़ा मारण का मन था तो आ गया। देवर, इबकै तो कई साल बाद दिख्या है, इसा के काम धंधा करण लाग गया? ओ भाभी, पहले दो तीन प्लाट लेके गेर दिए थे, फिर उसके बाद प्रॉपर्टी का काम शुरू कर दिया, फिर उसमें मजा आया तो वही कर लिया। चलो बढ़िया है भाई, भगवान तरक्की दे तन्नै। मेरी तो ठीक है भाई, थम क्यों लकीड़े बरगे सुक्के जाओ हो? के बात भाई, मन्नै किमे गलत पूछ लिया के? भाई पुनीत, के बतावां, पाछले कई सालां तै हम तो घणे दुखी हो रहे हां। इसा के दुख लाग गया, मन्नै भी बताओ किमे। देवर, दुनिया की नजर लाग गई म्हारी जोड़ी कै, इनकी दोनों किडनी खराब हो रही है। अच्छा भाभी, मेरे तक तो या बात ही ना पहुंची। भाई बस पूछै मतना, एक एक सांस लेणा मुश्किल हो रहा है। एक किला था देवर, अर इनके इलाज के खातर वो भी बेचणा पड़ गया। अर यो घर जिसमें आपां बैठे हां, यो घर भी गिरवी रख राख्या है। अच्छा। सही पूछै ना भाई, तो दर दर के भिखारी हो लिए हैं हम। थारे ऊपर तो संकट के कति काले बादल मंडराण लाग रहे हैं। हाँ देवर, पहले तो रेवाड़ी अस्पताल में इलाज चाल रहा था इनका, अर उड़ै की दवाई तै फर्क भी पड़ रहा था इनकै, पर अब उस हॉस्पिटल में इलाज करवाण के पीसे ना है म्हारे धोरै, इस करके एक नया अर सस्ता हॉस्पिटल देख्या है। फिर भाई, इब कौन से हॉस्पिटल में चाल रहा है इलाज? भाई, महेंद्रगढ़ है एक अस्पताल, अनूप लाग रहा है उसमें, उस्से नै इलाज शुरू करवाया है। भाई, न्यू हौसलो मतना तोड़ै तू, पैसा धैले की जरूरत हो ना तो मन्नै बता दियो, पैसा के पीछे मैं भाई नै नहीं खो सकूं। शुक्रिया भाई पुनीत, हमनै तो कोई उधारे पैसे भी ना देवै था, सब नाट ज्यां थे। भाई, मैं ना नाटूं, जितने मर्जी चाहिए ना, उतने ले लियो। और जब तेरा ब्योंत हो ना, जब दे दियो, और ना भी देगा ना, तो भी कोई बात कोन्या। देवर, तेरा किन शब्दां में धन्यवाद करूं? तन्ने तो म्हारा उजड़ता घर बचा लिया। भाई, तू पहला बढ़िया इलाज करवा के ठीक हो जा, फिर उसके बाद मैं तेरा काम धंधा भी सेट करवा दूंगा, चिंता मत मानिए। बस भाई, और कितने एहसान करेगा मेरे पे? रे, अपने बचपन की यारी है, परीक्षा भगवान ने जवानी में ले ली तो के हो गया? मैं अपनी दोस्ती ने फेल नहीं होने दूं। ठीक है भाई, जब जब मन्ने तेरी जरूरत पड़ेगी, तन्ने याद कर लूँगा मैं। देवर, तू म्हारे अंधकार भरी जिंदगी में उजाले की किरण बन के आया है। भगवान तन्ने और तरक्की देवे। और तरक्की दे देगा भगवान, तो दो चार माणसां के और काम आ जांगा। बढ़िया है भाई, आजकल तेरे वर्गे माणस बहुत कम रह रहे हैं। बस भाई, बहुत होली तारीफ। इब मैं जाऊँ हूँ, गाँव में मन्ने और भी लोगां से मिलना है। ठीक सै देवर, राम राम। राम राम। ठीक है भाई। ठीक। देख्या जी, जब भगवान एक रास्ता बंद करे है, तो कई रास्ते भी खोल दे है। हाँ, सही कहा है स्याणी। एक तो मेरा भाई भाभी है, जो इस टाइम पे अपने काम ना आए, और एक यो है, इसकी गेल्यां तो अपना खून का रिश्ता भी ना है, और ना अपने घर कुणबे में पड़ता यो, पर फेर भी दिल खोल के मदद करण की बात करके गया है। यो बचपन ते ही दिलदार है, तगड़ा ब्योंत है इनका। पैसा का तोड़ा ना देखा इसने कदे भी। इसा माणस है यो, यारी दोस्ती पे एक मिनट में सब कुछ लुटा सके है। घणा बढ़िया माणस है यो, भगवान इसने खूब तरक्की देवे। श्याणा। किस तरह भाजा दौड़ मचा राखी सै? श्याणा, एक खुशखबरी है। खुशखबरी सै तो फिर सुणा तावली सी, खुशखबरी सुणाए कई दिन हो लिए। बटेऊ का कोई यार दोस्त है, उसने उनकी मदद कर दी। जितने रुपये उनने चाहिए थे, उनने मिल गए। अच्छा, चलो शुक्र सै भगवान का, उनकी सुण तो ली। हाँ, मेरी भाई पूनम गेल बात हुई है, वो बहुत खुश थी। बहुत घणे दिन में पूनम के चेहरे पे खुशी आई सै। भगवान उनकी जिंदगी में भी न्यू खुशी बनाए राखो। हाँ, आज तो मेरे भी कति माया सा चढ़ रहा है। यो माया पूनम और संदीप के नाम का चढ़ रहा है। सही कहो है। लो जी, दवाई ले लो। इब तो बस एक महीने की बात और रह रही है। हाँ, एक महीना और परहेज राखणे हैं, फिर जो मर्जी खा पी सकूँ। पर दवाई तो एक महीने तै ज्यादा चालेगी। हाँ, परहेज छुट्या पाछे दवाई बदल देवेंगे वे, फिर अलग दवाई चालेंगी। जो शरीर में कमजोरी आई है ना, उसने रिकवर करण खातर। चलो, मैं तो उन सब लोगां का शुक्रिया अदा करूँ हूँ, जो जो भी माड़े टाइम में म्हारे काम आए हैं। हाँ, भगवान कदे किसे ने अर कदे किसे ने अपनी मदद करण खातर भेजता रहा। हाँ, इब अपने कष्ट आले दिन खत्म और अच्छे दिन शुरू। हाँ। जनक, ओ जनक, बाहर आइए एक बार। जी, आप कौन? जी, मैं अमित, पड़तल गांव तै। मैं अर जनक एक कंपनी में जाया करां। अच्छा जी, बैठो। वो जनक कित है? वे तो जी जॉब पे ही जा रहे हैं। अच्छा, कोई और कंपनी में जाण लग गया के वो? के मतलब? वे तो कई साल तै एक कंपनी में लाग रहे हैं। जिस कंपनी में वो जाया करे, उसे कंपनी में मैं भी लाग रहा हूँ। और वो तो एक महीना पहले ही काढ दिया था उस कंपनी में तै। के? हाँ जी, जब उसकी जॉब छूटी, जब उसने मेरे तै 50,000 रुपये लिए थे एक महीने खातर। अर इब एक महीना पूरा हो गया, ना तो वो मेरा फोन ठाता और ना मेरे तै बात करता। मेरे तो नू समझ में ना आ रही, जब उसकी नौकरी छूट गई तो वो जावे कित सै? अर ना उसने या बात घर ने बताई। जी, इस बात का जवाब तो जनक ही दे सके है, उस तै ही बूझियो। कोई ना जी, आपके पीसे भी देवांगे, पर फिलहाल म्हारा हाथ थोड़ा तंग चाल रहा है। लेट सेट तो जी हो जाया करे, कोई बात ना, पर आदमी फोन तो ठावे, वो तो फोन ए ना ठावे, गुस्सा और दिवावे इस बात पे। कोई ना, आज शाम ने जब घरां आवेंगे, मैं उनने कह दूंगी, आपके पीसे दे देंगे। ठीक सै जी, याद करके कह दियो। राम राम। राम राम। और भाई संदीप, इब थोड़ा ठीक महसूस कर रहा है? हाँ भाई, इब तो जिंदगी सहज सहज पटरी पर आण लाग रही है। कोई ना, पटरी पे तो आती रहेगी, इब तेरी जिंदगी ने पटरी पर दौड़ा और देवां। वो क्यूकर भाई? संदीप भाई, मैं नू चाहूँ हूँ, यो प्रॉपर्टी आला काम तू मेरे गैल साझे में कर ले। पर भाई, मेरे धोरे तो इन्वेस्ट करण ने कुछ भी कोनी। अरे भाई, कर दी ना छोटी बात, तेरे पे किसी ने इब तक कुछ मांग्या है? ना ना, मांग्या तो कोनी भाई, फिर भी। बस तो फिर 2-4 दिन में अपना ऑफिस पै आणा शुरू कर दे, काम ने समझ ले, देख ले, जो भी प्रॉफिट होगा दोनों भाइयां का आधा आधा हो जाएगा। ठीक है भाई, तेरे एहसान क्यूकर चुकाऊंगा भाई मैं? कोई जरूरत ना है संदीप, इब सब तै पहला तो तेरा घर छुड़वाऊंगा और फिर उसके बाद तेरा किला भी वापस दिलाऊंगा। ठीक है भाई। कोई दिक्कत कोन्या। घूरे क्यों है, के खावेगी? काम तो तन्ने इसे कर राखे हैं। क्यों, मन्ने के कर दिया? मन्ने नू बता, कौन सी कंपनी में जाया करे तू? मैं वो बावल जाया करूँ। तो उस्से कंपनी में तै एक माणस घरां आया था। के मतलब? अमित, अमित नाम है उसका, जो अपने घरां आया था। अमित? वो माणस घरां क्यों बड़न दिया? वो माणस घणा ठीक कोनी। जो माणस भीड़ पड़ी में 50,000 रुपये की साथ दे, वो ठीक क्यूकर हो सके है? जो माणस जॉब छुट्या बाद में आपने सहारा दे दे, वो ठीक क्यूकर हो सके है? वो स्याणी। रुक, तने मैं बताऊंगी। इसी के मजबूरी होगी थी जो जॉब जाया बाद में भी तने मेरे तै ना बताई? वो स्याणी, क्यूकर बताता, मैं पहले ही शर्मिंदा था। तू चिंता ना करे, उसके 50,000 रुपये मैं आपे दे दूंगा। वो तो तने देने ही हैं, पर मेरे तो इस बात का दुख सै ना, अक तने मेरे तै क्यों ना बताई? मन्ने बस न्यू ही ना बताई कि तू खामखा ही चिंता करेगी। तो ईब कौन सी चिंता कम होगी? बॉस गेल्या खटपट होती, मन्ने रिजाइन देणा पड़ गया। अर फिर मन्ने सोची, अमित धोरे ले ल्यूँ 50,000 रुपये, घर खर्चा चाल जाएगा, नौकरी मिल जाएगी दूसरी, जब दे दूंगा उसके। तो फिर उस अमित के फोन क्यों ना ठाता? फोन ठा के कह दे उसतै, अक भाई इस महीने रुपये कोनी, अगले महीने दे दूंगा। उसतै भी एक महीने कह के लिए थे, उसका भी फोन करण का हक बणै है, पर के करूँ, रुपये ना बणे। फोन ठा के उसका मुंह माथा तो फूक दे। इस बार माफी दे दे, आगे तै इसी गलती ना करूंगा। मेरी एक बात कान खोल के सुन ले, आगे तै चाहे कुछ भी अच्छा बुरा हो, मेरे तै जरूर बतावेगा। ठीक सै स्याणी। बस तो फिर, इब उस 50,000 आले ने मैं अपना आप देख ल्यूंगी। पूनम, पूनम। ल्यो जी, पहले तो आप पाणी पियो। के बात, पाणी जमा हाथ में लिया ही खड़ी थी के? हाँ, मैंने आप आते देख लिए थे। कई दिनां बाद मेरा पति खाण कमाण जोगा होया है। के बात, ताना देवे है अक हौसला बढ़ावे है? वो तो आपने बेरा ही है कि मैं के कर सकूं हूँ। अच्छा, इब एक खुशी की बात सुन। हाँ, सुनाओ। आज मैंने अपना पहला प्लाट बेचा है और पूरे 3 लाख का प्रॉफिट होया है। अच्छा जी, या तो बहुत बढ़िया बात है। फिर आज के पाणी पाणी में काम चालै है? आज तो मुंह मीठा भी करवाणा पड़ेगा। वा तेरी मर्जी, के बणावे तू। अच्छा, तो फिर नू करूँ हूँ, थोड़ा सा सूजी का हलवा बणा लूँ हूँ। हाँ, बणा ले। स्याणा, अपणे जनक की अर बहू की इब किमे घणी खटपट नी रहण लागी? बेरा ए ना पाट्या, इनकी किस बात के ऊपर जिद बहस होती रहे सै। या बहू कोन्या टिकण आली, इब या जनक के भी पंजे ना लागण दे। मैं तो न्यू चाहूँ जी, अपने राजी खुशी घर ने बसाए राखो। राम राम ताऊ, राम राम ताई। राम राम भाई, आ जा। बैठ भाई। बेटा, हुक्को पिया करे के? ना ताऊ। चलो, अच्छी बात है भाई। बेटा, पहचाण्या कोनी? ताई, मैं जनक की गैल कंपनी में काम करया करता, अर जब उसने मेरे तै 50,000 रुपये लिए थे एक महीना की कह के, अर आज पूरे 2 महीने हो गए, मेरे रुपये ही ना पहुंचाए हैं। अच्छा रे, हमने तो बेरा ही ना था बेटा, अक जनक ने 50,000 रुपया कर्जा ले राख्या सै। जब वो कंपनी में तै निकाल दिया था, उस महीने उस धोरै जॉब ना थी, ज्यां तै लिए थे मेरे तै 50,000 रुपये उसने। उसकी नौकरी छूट गई, हमने तो इस बात का बेरा ए कोनी। ताऊ, ताई, थारे तै तो या बात छुपाई उसने, अर मेरे रुपये ना दे रहा। यो आज फेर घर आ लिया, इसके स्यामी ना जाणा। न्यू करूँ, तमन्ना ने भेजूँ हूँ, वा ए सुलटेगी इसने। तमन्ना, तमन्ना। बाहर कौन आ रहा है? अरे उस्से बाबत तेरे धोरै आया हूँ। कोई होगा भी। अरे वो अमित आ रहा है, पीसे लेण आया होगा। तू न्यू कर, तू जाके उससे बात कर, मैं आड़ै कमरे में लुक जाऊँ हूँ, फोन ने स्विच ऑफ कर दूँ हूँ। ठीक सै, पड़ जा आड़ै बेड पे, मैं जाके बात करूँ हूँ। ठीक सै, जा तू। ताऊ, वो खुद चोर बण रहा है, उसने आज तक मेरे एक भी फोन ना ठाए। अच्छा रे। राम राम ओ देवर। राम राम भाभी। तू म्हारी बहू ने भी जाणै है? हाँ ताई, एक बार पहले भी आया था मैं। देवर, फिलहाल तेरा भाई घर नै ना है, बाकी मन्नै उसके कान करड़े कर राखे हैं, पीसे तावळे दे देगा तेरे। वो ना दे भाभी पीसे, वो न्यूए गोल गोल घुमाए जावैगा। मन्नै भी जरूरत सै, मेरी घरआली पेट तै सै अर नौवां महीना लाग रहा है, कद्दे भी बाळक हो सकै है। भाई, तेरी जगह तू भी ठीक सै, तेरी जरूरत नै भी हम समझां सां। कोई ना, क्यूकर न क्यूकर देवेगा थारे पीसे, मैं दुआऊंगी थारे पीसे। नौकरी मिल गई के भाभी उसनै? हाँ, मिल गई जॉब तो, पर इब्बे ज्वाइनिंग ना हुई है। कोई ना भाभी, उसतै कह के जल्दी से जल्दी दिवाओ रुपये, नी मन्नै भी कोई एक्शन लेणा पड़ेगा, मेरी भी मजबूरी है। कोई बात कोनी बेटा, द्यांगे तेरे रुपये भी। अर वो भी शर्मिंदा हो रहा होगा, ज्यांतै उसकी बात करण की हिम्मत ना होती तेरे तै। ठीक सै ताऊ, थारे भरोसे ही जाऊँ सूं इब तो मैं। ठीक सै भाई। राम राम। राम राम। राम राम बेटा। सुणो हो के, गया अमित तो, आ जाओ बाहर नै। जनक, तू भीतरे था? हाँ माँ। फेर भाई, तन्नै उसतै बात क्यों ना करी? तू लुगाई नै आगे करण लाग रहा। वो बाबू। क्यों बाबू, लुगाई नै आगे करण का के मतलब सै? मैं कमजोर ना हूँ, घुमा दिया होगा एक मिनट में, चल्या गया होगा, ना तो रपिये लिया बिना ना जावां आड़े तै। बेटी, तू चाहे कमजोर हो चाहे ना हो, पर यो तन्नै आगे करै है ना, तो या इसकी कमजोरी जरूर है। माँ, इसा है, तेरे बरगी लुगाई रही होंगी कमजोर, मैं कमजोर ना हूँ। मैं कितै भी खड़ी हो सकूँ हूँ, कितै भी फैसले ले सकूँ हूँ अर कितै भी चौधर चला सकूँ हूँ। बेटी, तेरा चौधर में पैर आ रह्या सै, अर या अच्छी बात ना सै। इस घर में तेरे तै बड्डे स्याणे भी और माणस घणे सै। अर देखे, तेरा टेम आवै ना, जब कर लिए चौधर, इब्बे तेरा टेम ना आया सै। लायक इंसान नै अपणी चौधर चलाण खातर उम्र का इंतजार ना करना पड़ै बाबू, उसमें काबिलियत होणी चाहिए, फेर वो कबै भी किसे भी टाइम अपणी चौधर चला सकै है। अरे जनक, तू इस बहू नै किमे बोलता क्यों ना? क्यूकर या दादिया की हाण की बात करण लाग रही? या ठीक ए तो कहवै है माँ। यो के कहवैगा माँ, इसनै तो बेरा है मैं कितनी काबिल हूँ। ठीक सै बेटी, तू ए है काबिल, और तो ये पंचायती आदमी न्यू ए हांडैं पगड़ बांधे। चलो जी भीतर, वो मैंने जूस बनाया था, पी ल्यां, धरे धरे बासी होण लाग रहा है। देख ले स्याणी, डेली जूस बणा बणा पीवै सै, अर माँ बाबू नै बूझै भी कोनी। और के, माँ बाप तो बाळक नै मुंह में तै भी काढ के चीज दे दे, पर बाळकां पे पूछ भी ना करी जाती माँ बाप की। इसे नै तो कह्या करैं कलयुग। जै ये माँ बाप की इज्जत कर ले, तो सतयुग ना आ जा। भाई संदीप, इब तो बिल्कुल ठीक हो गया। इब तो कमजोरी फील ना होती होगी शरीर में। हाँ भाई, सब टनाटन है। तेरी भाभी खूब सेवा करे है, कमजोरी आणे ना देती। और के अनूप, दोनों टाइम जूस बणा बणा के प्याऊं तेरे भाई तै। बढ़िया है भाभी, राम जी ने भी सब सेट कर दिया। हाँ भाई अनूप, मन्ने तो उम्मीद छोड़ दी थी। पर मन्ने पूरी उम्मीद थी, एक ना एक दिन सब ठीक हो जाएगा। राम राम सारां नै। अरे पुनीत, राम राम भाई, आजा बैठ। अरे आज किस तरह महफिल जमा रहे हो? अरे भाई पुनीत, मैं तो संदीप भाई का हालचाल बूझण आ गया था। बढ़िया करा यार भाई तन्ने, वैसे भी तन्ने भाई की बहुत मदद करी है। म्हारी भाई और भाभी तो सारे दिन तेरे गुण गावैं हैं। गावांगे क्यों ना देवर, इनने करे इतना रख्या है हमारी खातर। पुनीत, ये चेकबुक किसी ठा रहा है? अरे चेकबुक कोनी, तेरा किल्ला है। मतलब? भाई, इब तक तन्ने जो जो खोया है ना, सब उल्टा लेण का टेम आ गया है। मन्ने तेरा नाम आला प्लाट बेच दिया और इस खाते में 50 लाख रुपये हैं। तन्ने जिस पे अपना किल्ला गिरवी धर रखा है ना, वो अपना वापस ले ले। भाई रे, तू तो मेरी जिंदगी में भगवान बन के आया है। तू मन्ने इतना ना चढ़ावे, मैं इंसान ही ठीक हूँ। इंसान तो कोनी देवर आप, म्हारी खातर तो आप भगवान के भेजेड़े फरिश्ते हो। वाह भाई पुनीत, दोस्त हो तो तेरे जैसा। और माँ, भाई भाभी ठीक रहवै है इब? बेटी, उनका के ठीक था? क्यों माँ? ईब उनके उल्टे लागणे शुरू हो गए। उनके बीच में भी बहस अर तकरार होती रहे है। अच्छा माँ, मेरा भाई तो इसा ना था, पर मेरी भाभी ने अपनी चौधर के चक्कर में इसा बना दिया वो। बेटी, ईब तो वो किसा ही ना रहा। क्यों माँ, इब इसा के कर दिया उसने? हमने तो ईब बेरा लाग्या है, 2 महीने पहले नौकरी छुट ली उसकी। फिर इब? घर तै तो रोज टिप्पण लेकर लिकड़ै है, पर नौकरी मिली ए ना उन्हें। अच्छा है माँ, म्हारे आगे तो किसी ने ये बात बताई ही ना। बेटी, हमने भी बेरा लाग्या है। अर एक बात और। और के बात होगी माँ? नौकरी छुटते किसे यार दोस्त पे 50,000 रुपये लेके आया था, वो भी कई बार घरां छड़दम तार के जा लिया। अच्छा माँ, इतना सब होण लाग रहा है और मन्ने बेरा ही नहीं। हाँ, न्यू ए है बेटी, आप्पे करें हैं जो करणा है, क्यूकर करणा है, म्हारे पै तो पूछते ए ना। अपणे सिर पै चौधर की पगड़ी खुद ए धरे हैं, अर इब उस पै दाग लावे हैं। कोई ना माँ, टेम सा काढ़ के मैं और तेरा बटेऊ आवांगे एक दिन। आ जियो बेटी, अर थारा काम बढ़िया चाल रहा है? हाँ माँ, भगवान ने सुथरे दिन दिखा दिए, घर छुटवा लिया और थोड़े दिन में किला भी छुटवा ल्यांगे। चलो बढ़िया है बेटी, इतने दुख सहे हैं, इब थोड़ा बहुत तो सुख भोगना बने है। बस माँ, राम जी की दया सै। ठीक है बेटी, न्यू ए राजी रहो तुम बस। हेलो। के? माँ, बाबू! के बात होगी? माँ, बाबू। के हो गया तमन्ना, तू क्यां तै चिल्लाती आवे है? वो, माँ। ए बेटी, किमें बोल भी गी, के बात होगी? बाबू, फोन आया है, उनका एक्सीडेंट हो गया, वे हॉस्पिटल में एडमिट है। के? ठीक तो सै ना मेरे जनक? चलो बेटी, चलो हॉस्पिटल में चलो, तावले से। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। हे भगवान, मेरे बेटे की जान बख्श दे, उसकी जगह चाहे बेशक मन्ने ठा ले भगवान। हे प्रभु, मेरे सुहाग की जान बचा ले। इब सब कुछ तेरे हाथ में है। म्हारे अच्छे माड़े कर्मां की सजा हमने बाद में दे दिए। हे भगवान, मेरा बेटा आईसीयू में सै, उसकी जान बख्श दे, बचा दे भगवान मेरा बेटा ने। जनक, ओ जनक, बाहर निकल। के बात बेटा, न्यू क्यूकर चीखता चिल्लाता हो सै? बस बहुत हो गया, इब इस घर तै मैं अपने रुपये बिना ले ना जाऊं। बेटा, आज इस घर पर संकट की घड़ी आ रही है, कम तै कम आज तो ये काम ना करे। आओ भाभी जी आओ, मैं तो न्यू सोचा करता मन्ने जनक जनक ही घुमावे है, पर कसर तो आपने भी ना छोड़ रखी। अमित, कल जनक का एक्सीडेंट हो गया और वो आईसीयू में है। आज हम कुछ भी बात करने की हालत में ना हाँ। इब की बार तो तगड़ा बहाना बनाया है, और गेल्या ताऊ ताई भी मिला लिया एक्टिंग में। ना बेटा, इसा कुछ ना है जिसा तू समझ रह्या सै। उरे, इस घर में तो एक तै एक एक्टर पड़ा है। थम एक काम करो, एक फिल्म बना लो, सुपर हिट जागी। बेटा, हम कोई एक्टिंग ना कर रहे, जो सच है वो तेरे आगे है। नू करो रे, थम घर की तलाशी लो, अर जित भी मिले ना वो जनक, वन्ने घसीट के बाहर ने लाओ। अमित, ले ले तू पूरे घर की तलाशी, कर ले अपनी तसल्ली पूरी, हम झूठ ना बोल रहे। बेटा, एक माँ के आंसू, बाप की लाचारी अर लुगाई की मजबूरी कदे झूठ नहीं बोल्या करे। भाई अमित, हमने सारा घर छान लिया, कोई ना है घर में। अच्छा, मेरे आण ते पहले ही किते भेज दिया वो थमने? कोई ना, चूहा मुड़ के तो अपने बिल में ही आओगा। उरे बैठूंगा मैं, जब लग मेरे 50,000 रुपये ना मिल जाते, किते कोन जाऊं। बेटा अमित, इब तो हमने 5-4 लाख रुपये की जरूरत सै। जनक के गहरी चोट लाग रही सै, म्हारे तो वे ना बण रे। बेटा, तेरे रुपये पे सुधा ब्याज देंगे, इब तू म्हारी मजबूरी ने समझ। थम भी तो मेरी हालत ने ना समझ रे। मेरी लुगाई भी हॉस्पिटल में पड़ी है, ऑपरेशन ते बालक होणा सै, कुछ भी हो सके है। बेटा, फिर तो इसी हालत में तन्ने अपनी लुगाई धोरे अस्पताल में होना चाहिए। जा बेटा। हाँ ताई, बात तो तेरी ठीक सै, फिर भी देख मैं अड़े ही हूँ, तो मेरी खातर वे 50,000 रुपये कितने जरूरी होंगे, इस बात का अंदाजा थम खुदे ला लो। माँ, भाई ठीक तो सै ना? बेटी आईसीयू में है, इब कुछ कहा ना जा सकता। फिर थम सब उरे, जनक धोरे कौन है? बेटा, उसके काका आले हैं दोनों उत्ते हॉस्पिटल में। डॉक्टर ने 5-7 लाख रुपया खर्चा बता दिया, बड्डा ऑपरेशन बनेगा। हम तो पैसा का जुगाड़ करण खातर घर ना आए सां। माँ बाबू, थमने पैसा की चिंता करण की कोई जरूरत कोना, हम सब इंतजाम कर देंगे। तो फिर भी मेरे 50,000 का भी इंतजाम कर दो, मैं भी जाके अपनी लुगाई ने संभालूं। एक मिनट रुक भाई, ये ले तेरे 50,000 रुपये, गिण ले, पूरे हैं। गिणना के है, चलो रे, हो गया अपना काम। संदीप, पूनम, मन्ने माफ कर दो। मैं थारे माड़े टाइम में कदे काम ना आई, अर ना मन्ने कदे कोई काम आण दिया। और जब म्हार पे बुरा वक्त आया, तो थम बिना कहे सब कुछ करण ने तैयार हो गए। भाभी, इन सब बातां का टेम ना है, तावली चालो अस्पताल। हाँ जी, उस टाइम म्हारा ब्योंत ना था, आज भगवान ने बढ़िया दे रख्या है, तो ये रुपये के छाती पे धर के ले जाने हैं, किसे के काम आ जा ना, वो ही बढ़िया है। देख्या बेटी तमन्ना, अपने ना अपने का काम आना चाहिए, अर अपने यारे प्यारे रिश्तेदार न्यूए होया करें, अक माड़े टाइम में काम आ सकें। हाँ माँ, मेरे सब समझ में आ गई। मेरे इस बुरे वक्त ने आँख कर दी। मैं इस झूठी चौधर के नशे में चूर हो रही थी। इस झूठी चौधर के चक्कर में आज मेरे घर आले की जान भी जा सके थी। पर पूनम और संदीप ने म्हारे के जू ना करया, इनने साथ दिया। बेटी, आज इस बुरे टेम ना हम सारे मिला के एक कर दिए, तो बेटी, यो बुरा टेम ना सै, अच्छा सै। चालो ना इब, तावली अस्पताल चालो। चालो।